ये इंतखाब साहब को बेस्ट परफॉर्मेंस अवार्ड। अच्छा जी, अब आज है इजाज साहब। एजाज कौन दे रहे हैं? जो दिसंबर में इन्होंने कुछ नहीं किया उसके लिए करवाई, ठीक है, वो उसके लिए। असगर का काम नहीं था, मगर असगर अकाउंटेंट हो गए, उन्होंने एक्स्ट्रा एफर्ट्स की, इसीलिए। सेव गंदी लगी रही। आफ्ताब चाटो किधर है? चाटो आफ्ताब, चाटो किधर गया आफ्ताब? ये बिल में ना सर, इसमें भी जो है ना वो काफी एक्स्ट्रा मेहनत एफर्ट की की थी, है। एक्स्ट्रा एफर्ट की थी, मेहनत की थी, इसी की वजह से। आए जी आफ्ताब किधर है? आ जाओ आफ्ताब। आफ्ताब 2 आफ्ताब 2.0 अपग्रेड वर्जन। इसमें भी जो है ना बहुत जबरदस्त ज़हीर ने भी जो है ना मुख्तलिफ टीमों से काम करवाया। ये बहुत जबरदस्त वेल डन ज़हीर अहमद, वेल डन। अली अगर वीडियो थी नहीं पिया खाली है यही दे दे अली को इसलिए दे रहे हैं कि इसने कोई काम नहीं किया। त दोस्तों असांजी जेका पोइ वीडियो हुई उहा कंटिन्यू हुई, जेको असांखे फ्रेंचाइज़ तरफ़ो गिफ्ट मिलियो हुयो, त उनजी जेका अनबॉक्सिंग कयूं था। पहिरें असांखे ख़बर न हुई जेका गिफ्ट मिली रहियो आहे उहो जेको आहे फ्रेंचाइज़ कंपनी वारनि तरफ़ां मिली रहियो आहे, जेज़ वारनि तरफ़ां। छो जो कॉल जेका कई हुई, इजाज़ कई हुई, उन ते जेको आहे त मां हिकु मज़ाक ठाही हुई जेको आहे त असां जेको आहे त रक्षो भराईंदासीं गिफ्ट जो। पर जेको गिफ्ट ॾिनो हुयो असांखे उहो फ्रेंचाइज़ ओनर जेको आरिफ साहब जेको आहे त उन गिफ्ट पर्सनली असांखे ॾिनो हुयो। त उनजी जेका आहे महिरबानी आहे जेको आहे त उन असांखे गिफ्ट ॾिनो। पर जेको आहे गिफ्ट जी अनबॉक्सिंग कयूं था। गिफ्ट में जेको हुयो बैग जेको हुयो आइडियाज़ जो हुयो, ऐं अंदरि जेको हुयो उहो सूट पियल आहे गुल अहमद जो। त सही गिफ्ट हुयो जेको असांखे फ्रेंचाइज़ ओनर तरफ़ां मिलियो। जेका मां शुरू में मज़ाक करे वियो हुयुमि, छोकिरे सां जेको आहे गिफ्ट जेका कंपनी ॾेई आहे त असां जेको आहे रक्षो करे रहियासीं, पर जेका उहा हिकु मज़ाक हुई। जेको असांखे गिफ्ट ॾिनो उहो फ्रेंचाइज़ ओनर आरिफ साहब ॾिनो। तुंहिंजी महिरबानी आहे, गिफ्ट ॾिनो असांखे ही। हिनखे जेको आहे रखोसि था, ऐं जेको आहे हिनजी सिलाई बि करींदासीं। हाणे जेको आहे सिलाई जा पैसा बि जेको आहे आरिफ साहब खां वठंदासीं। जेकॾहिं ॿुधो पियो आहे त उहो जेको आहे ज़रूरु असांखे जेको आहे हिन सिलाई जा पैसा ॾींदो। फैज़ान खे जेको आहे मां स्कूल खां जेको आहे घर छॾियो आहे। फैज़ान जो जेको आहे अञा बि जेको आहे अनाड़ जारी आहे। जेको आहे मोटरसाइकिल सरकार मोटरसाइकिल जेको आहे पेर पुॼंदा कोन्हे का, किरण जो भउ थींदो आहे। न बाबा कोन्हे पुॼंदा पेर, न आहे पुॼंदा पेर की करियो न के थोड़ी हां तो अना मां ही मगे ले गई गनो तई ना हल्दी पे किक्की डांट सकदो आहे न पेर पुॼंदा, पर अनाड़ कंदो पियो जेको आहे मूंखे मोटरसाइकिल सरकार पोयो बैत जेको आहे चलाए वेंदो आहे, पर जेको आहे चलाए न सघंदो आहे। पोइ जेको आहे अॼु वीडियो स्टार्ट कयूं था ऐं कंटिन्यू रखूं था। हाणे बि जेको आहे फ्रेंचाइज़ खां कॉल आई हुई त 1 बजे जेको आहे फ्रेंचाइज़ पुॼी। मां फैज़ान खे जेको आहे स्कूल घर पुॼायो आहे। तक़रीबन अधु घंटे जो पीरियड हूंदो आहे। फैज़ान खे जेको आहे स्कूल खां छॾे वरी जेको आहे मार्केट हली वेंदो आहे। हाणे मां फैज़ान खे घर छॾियो आहे ऐं सिधो जेको आहे 1 2 3 गलत अरे बिजी वही ड्राइवर जेको अञा कचो रेस थोड़ी गलत थोड़ी रेस हाणे गिर इहो आधा समय ड्राइवर जेको आहे सिधो पियो फ़िलहाल पेर पुॼंदा कोन्हे। हाणे गाॾी बीहे थी फैज़ान के जेको आहे चलायूं था ऐं जेको आहे पाण ऑफिस तरफ़ वञूं था। बाय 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 टाटा। मुंहिंजो कमु जेको आहे फ़िलहाल दाद रोड ते आहे। दाद रोड ते हलूं था। शॉर्टकट रस्तो आहे ॾेर वाकुल वारो। दाद रोड ते 2-3 दुकान आहिनि, विज़िट कयूं था। विज़िट करण खां बाद जेको आहे फ्रेंचाइज़ हलूं था। दाद रोड वारी फाटक जेका आहे त ॿाहिरो बंदि हूंदी आहे, इन करे जेको आहे स्कूल वारे रस्ते सां जेको आहे शॉर्टकट कयो आहे। सिंगल सेक्शन स्कूल वारो रस्तो आहे दाद रोड ते, सिधो जेको आहे दाद रोड ते जुड़ंदो आहे। हाणे जेको ऑफिस पहुतो आहे दोस्तो, हिते जेको आहे वन विजन जो कमु थिए थो पियो।
ब्रांडिंग वारो जेको आयल आहे शीशे ते जेको आहे वन विझण लाइ पियो माई जो सिर्फ़ु हथ नज़र आया आहिनि फ़िलहाल माई जा मुंहिंजा हथ नज़र आया आहिनि सिर्फ़ु हथ से पुराना था यार कोई क्या हाथ रखे यार हाँ? ये मिला था वो दुआ क्यों नहीं यार हाथ से सही कोने ना ना सही कोने सही है नहीं फर्क का था सब पना में छोड़ो वो हिते भी न पियो अरे हिम्मत हो अचे भले हिंजे हेडे हिंजे ओतरियो ए तो सिद्ध ए भले अचे ए हिम्मत हो 1 मिनट सर चंगो इजाज़त सां जेको कमु करे वञे सिमन जो तूं वांदो होॾे हेॾे तूं बाटे ॾिठी शहर जी टीटा को जेको आबाद कया आहियूं फैज़ान जेको आहे ॾिसंदो पियो फैज़ान ॾिसंदो जेको आहे निकिरींदो चवंदो मोटरसाइकिल सेखार मूंखे साइकिल ते हूंदो आहे रेस लायूं हल रेस लायूं ला हल अॻ में खाओ फैज़ान जेको रस्ते ते बीठो हल कहिड़ा केरु हल 1 2 3 गो फैज़ान साइकिल ते मान जेको मोटरसाइकिल ते हाँ तू लग सकती है यार लूसी कैसा करते हैं क्या कर दो तो थकी वो किसी पे होती क्या ना कहीं ना हूँ दोस्तों उम्मीद किया था कि ये वीडियो पसंद आई होगी। अगर वीडियो पसंद आया वीडियो के लाइक करें, चैनल के सब्सक्राइब जरूर कीजिएगा। मिलता है नेक्स्ट वीडियो में। इधर खुदा हाफिज़, बाय बाय।